चाहिए कि अपना बाड़ी से खुश करी जनता के है नहीं बू है ना? तो सपना हम सट कहीं का संग ना गा देती कि ना सटीले लगे बोला ले बड़े अब बैठा के बतियावता रहे फोनमा उठावो ई तो बतावो तहरा पर है जो बहाव तब कहे कोई ले रे बाल तो ही बताओ सुनी सुनी यह बिरहा ठाठ टेरी लामा चली है साज बाज के तनी मॉडल बदल जाए फोनमा उठावो ई तो बतावो तहरा पर है जो बहाव तब कहे कोई ले रे बाड़ी व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक तब कहे कोई ले रे व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक तब कहे कोई ले बाड़ी व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक तब कहे कोई ले रात में न जाने सपना के रात में न जाने ये सपना मेरा दिल की बात घर करे जाने हम बेटा गुजरे करे जाने दिल की बात घर करे जाने हम बेटा गुजरे ले लो सपना सैकड़ों रुपया पुरस्कार हमारा रमेश भैया दहनी उद्घोषण करता महाराज हार्दिक प्रणाम बा हमने के अपना गायकी के ना रवा सबका धन्यवाद करता निजा मालिक हर उम्र के श्रोता अभी लेकिन उगे वाला बा तो हेठार के प्रोग्राम 2:30 बजे के बाद के लोग के ना सबके गांव लयदार बा रवा सब लयदार बन के हेवरे ले बैठल बनी तो देश के प्रथम नागरिक प्रधानमंत्री वो राती खाया के 2 घंटा भाषण देश तो भाजपा पार्टी के बहु कह के चला हो वोट का चिल्लाता रहे आराम कर दो रवा सबे हेवरे ले जागल बनी के नौकरी वाला हो के ड्यूटी वाला जागल बनी धन्यवाद के पात्र हमनी के ना हमनी के तो पैसा का चिल्लाता नहीं जा रस में अपना बगली के लुटा के जागल बनी है हमने के सौभाग्य हो रमेश भैया बाउर गावे सबका आवेला बाउर फजियत बोले में सभे व्यास बोल ली कि नीमन गावे कम लोग के आवेला तो होशियार है हो कि जैसने खेत में पड़ जाओ सूखल बा तो कान रूप के वो घींच ले दू चासा होता चाचा वो घींच ले लेवाही में ठेहुन बुड़ल बा तब वो में घींच ले है मेन कलाकार हो तो हई हमरा कही उधिया के धो दे रहे लो हमें हिंग मार्केट में टिकल बानी कुछ हमरो फाइन बाड़े कुछ ना कुछ भीतरी जरूर बानी मन चाहे बाऊ जना के गहकी बाड़े लइको कथा के देखो कि ऐसन का भइल हमरा तब जात नहीं खे कि मैसेज भोरही से कहूँगो जात नहीं खे सपना हमारा प्यार पर हमारा दुलार पर रहे नहीं जी को शौक तब कहे कोई ले बाड़ू हमारा प्यार पर हमारा दुलार पर रहे नहीं जी को शौक तब कहे कोई ले बाड़ू हमारा प्यार पर हमारा दुलार पर रहे नहीं जी को शौक तब कहे कोई ले बाड़ू हमारा प्यार पर हमारा दुलार पर रहे ना तो निको शौक तब कहे कोई ले बार व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक तब कहे कोई ले बार व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक तब कहे कोई ले बार व्हाट्सएप पर नंबर ब्लॉक
माल सोया जी लागत का माल सोया जी बगली से निकाल सोया जी उड़ावत रुमाल सोया जी होया डोले जैसे करी होया डोले नदिया के नीचे जैसे नैया डोले वो सही बात नदिया के नीचे जैसे नैया डोले वो सही बात सजा बाल सोया जी लागो से कामाल सोया बगली से निकाल सोया जी उड़ावत रुमाल सोया कोरी होया डोले बस कोरी होया डोले नदिया के बीच जैसे नैया डोले वो सही बड़ा सैया डोले नदिया के बीच जैसे नैया डोले वो सही बड़ा सैया डोले ए भौजी नचनिया पतली कमर वाली ले आवो नचनिया के 22 वर्ष के बाद ना नाचे के हो भोजपुरी में ऑर्केस्ट्रा में तो कोई सोनो पहन के अपन बड़का कलर ला पहन लो तो सुई ले लो 600 के सब बुझाई कि त्रिमूर्ति हो भोजपुरी में नाच चाहिए हाफ पैंट पहन लो इसको कि कुछ लौकत नइखे पोरो फाइल में कुछ लौकत नइखे पोरो फाइल में कुछ लौकत नइखे पोरो फाइल में तो आखिर का कोइले बाड़ू एमो बाइल में आखिर का कोइले बाड़ू तुमो बाइल में आखिर का कोइले बाड़ू तुमो बाइल में पैसा दिलो हन बियाह नहीं खबल तब चली बियाह भइला पर नचनिया के पैसा ना देहनी मौगी के नहु से देखत होई सवेरे घर जेबे खाना बनाओ तो कही कि नाती तू नहीं 10 रुपया मांगत तनी साबुन के तो नहीं खद दे ओकरा के नच नच के रुपया वही ठैठ के देत रहू ओकरा में सेंट मारल बा पेलुआ पड़ल बा त आखिर का कोइले बाड़ू तुम बाइल में आखिर का कोइले बाड़ू तुम बाइल में आखिर का कोइले बाड़ू तुम बाइल में अच्छा गोलू भाई हमारे हमें जगतपुर से कौन पे पुरस्कार देनी पसवान के लड़का बने रहुआ अच्छा फोटो खींचे तनी वहां के भगिना है बहुत बहुत पुरस्कार देनी तनी अलहिदे से दी कोरोना के महीना चलता कुछ दिन बराबर दियो भी अवधि चली पसवान परिवार के हार्दिक शुभकामना बाबा रहुआ तो दल के पंडित जी बुझाता नहीं बुजुर्ग आदमी है रहा केगा हुआ के बानी ऐसा ने वो कमलवास कुंवर के भाई बड़े चार भाई नु हमें कमलवास कुंवर कमलवास कुंवर डबलवास कुंवर लीलगणास कुंवर एगो घोड़पणास कुंवर सबसे बड़कू रहे है मौगणास कुंवर मर गई आतना प्योर मौगा रहले जनी चाचा खाते खाते त हम बस रह दी तिरछे तनी न तो धिया दी आतना प्योर रहले नु अच्छा बरहमपुर मेला लागो रहे रमेश भाई आ लड़की कुल मार्केटिंग कर तारी सो आई एक टकिए तक लाइन मारोस हां तले एगो आइल ओही में बनता रहे एगो आए कहते को बूढ़ा लाइन मारता है क्यों देख रहा है लाइन बोले नहीं कोई बात नहीं है तो व्यवस्था तुम्हारा सब ठीक ठाक है ना काम करता है और हाँ भाई व्यवस्था ठीक है तो कहले कि ना
तो क्यों देखते हो? तो कहले कि ठीक हो जाई। कैसे? तो कैसे? कहले कि सुसुम पानी चाहिए, आग पर गरम कइल ना, लाद के गरमावल। कहलस कि रुकिए, आ जाके 1 लीटर पानी ले आके पेप्सी के बोतल में कहलस लो ये लेके ओइले पनिया कटोरी में ढार के एगो रूम में जाके किली बंद कर लेले। अच्छा आ कटोरिया ले अइले जगह पर, आ ओहे में छोटे लाल महतो के ले आके डुबा दे अब बुढ़ावत तारे छोटे लाल महतो के। कहले कि लय हित सिरुए पर काम घींच पीस भेटा ता कुचैबो ना करी तारा से। सिरवा खो देखता है मैं कहीं गलती तारा सुनाई ले तो कहीं अश्लील सब ना हो। अबे हवे महेश पांडे बाड़े बैठल ले हां, इनका भाई के बियाह है असवे भइल हो। आ उ पंचर बनावेला बेचारा हतवत बड़का गोदाम लिए रखले बड़े ढलाई कोइल। आ केहू के टायर पंचर जाई, टायरवा में हवा भर के लेके डुबा देले। लोग जला कहां लीक बा। सुहाग रात के दिन गइले मौगी के लगे। अच्छा 1 बजे ले बेचैन भेल बिया कि रे नतिया त नहीं सुहाग रात मनाओ। पूछले कैसे? तो बताओ लस। तो मौगी के लेके हिंगा बिना कपड़े के आ ले जाके बड़की गमला में 1 गमला पानी रहे वही में बुड़ा देता रहे। तो कहते कि इससे क्या फायदा? तो कहले कि मैं पंचर बनाता हूँ। बे पानी में डुबौले छेदा ना लौके हम। जननी अंतिम पद हो कहतर की राजा जी कि कवना बतिया पर जानू आना राजबाड़ू हो। काना बतिया पर जानो आना राजा बाड़ काना बतिया पर जानो आना राजा बाड़ कि अपना अरविंद से छुपावत कोनो राजबाड़ू हो। अपना पावत कोनो राजा बाड़ अपना पावत कोनो राजा बाड़ जिंदगी में आके संग दिल के पाके कहनी की रह गुड लव तब कहे कोइले बाड़ू। जिंदगी पे आके सोहनी के पाके कहनी की रह गुड लव तब कहे कोइले बाड़। जिंदगी पे आके सोहनी के पाके कहनी की रह गुड लव तब कहे कोइले बाड़। भरवा में चुटकिलवा काहे कहिले जानता नहीं? 2 राउंड ना कहिले ऐसा कि 2 राउंड का कहब 1 लाइन कहब तले 5 गो पैसा देवे ला भीड़ लगल पड़े मरा है ना ओ बेरा चुटकुलो बिगड़ जाई आ पैसो ना कमा पई। वैसे कमाए वाला बेरा कमा लो, चुटकुला सादा टाइम रहता ना बेरा कहल जाला। कुकुर दो जिंदगी में आके संग दिल के पाके कहनी की रह गुड लव तब कहे कोइले बाड़। व्हाट्सएप नंबर ब्लॉक बक्सर जिला से नंदू जी को जीजा जीवानी। कबो कबरवा सब ढेर मानी ले हमने कहनू तो देहज मेहनत ढेर हो जाला। ऐसे कलाकार के चलाकी हो कि भोर में जब लोग ना जाओ घरे